देखे ल गे रहेन त सबसे पहिली तुंहर दरवाजा लगे रहिस हे। हाँ, सबसे पहिली। हाँ। तोला देखे बर गे हन त तोला कइसे लगिस हे बता अंदर। अच्छा। अउ संगवारी हो, एमन ना मोला देखे ल गिस ना, त मोला अब्बड़ हे चेह लगे बताओ, अब्बड़ हे लाज भी लगे अउ अब्बड़ हंसी भी लगे। काबर कि बता, मैं काबर मोला हंसी लगे बता, मैं जाने ना लड़की देखे बर आए कहिके, त मोला विचित्र हंसी लगे अउ बड़ लाज लगे। तोला कइसे लगिस ते तो बता। का, हमला कइसे बने लगत रहिस, हम देखे बर गे रहेन तब बने लगही, लाज थोड़े लगही। वाह लाज दे। लगही कि जय जोहार संगवारी हो। मैं कौशल्या डेहरिया। मैं खिलावन दास डेहरिया। आप मन के स्वागत करत हन हमर यूट्यूब चैनल सीजी कौशल्या डेहरिया के नया ब्लॉग वीडियो में। हाँ, त जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आप मन कइसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ और आशा करथों कि आप सब झन भी स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आप मन हा पिछला वीडियो में बहुत ज्यादा मया दुलार दिखाए हो। कौन से वीडियो रहिस पिछला वीडियो, बता तो। हैं? भुला गेस? मोला याद नहीं है। हमर शादी लव मैरिज के अरेंज मैरिज। हाँ, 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 ते वाले वीडियो ले ना आप मन बहुत ज्यादा मया दुलार दिखाए संगवारी हो, तेकर बर तहे दिल से thank you. और आशा करथन कि आगे भी आप मन हा अइसने ही प्यार दुलार, मया दुलार दिखात रहू, फुल सपोर्ट करू, है ना। और वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट कर दू, चैनल में नवा सब्सक्राइब कर लू, है ना। त आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, मैं जब पहली बार लड़की देखे ल गिस ना, मोर मइके देखे ल गिस हे, त देखे ल गे हस, त का मतलब हे, वही चल बताते हैं, ते बता। देखे ल गे रहन त सबसे पहिली तुंहर दरवाजा लगे रहिस हे, सबसे पहिली। हाँ। तोला देखे बर गे हन त तोला कइसे लगिस हे बता, अंदर घुसे हन त। अच्छा। अउ संगवारी हो, एमन ना मोला देखे ल गिस ना, त मोला अब्बड़ हे चेह लगे बताओ, अब्बड़ हे लाज भी लगे अउ अब्बड़ हंसी भी लगे। काबर कि बता, मैं काबर मोला हंसी लगे बता, मैं जाने ना लड़की देखे बर आए कहिके, त मोला विचित्र हंसी लगे अउ बड़ लाज लगे। तोला कइसे लगिस ते तो बता। का, हमला कइसे बने लगत रहिस, हम देखे बर गे रहेन तब बने लगही, लाज थोड़े लगही। वाह लाज दे। लगही कि सोचते हैं तो जाते हैं नहीं। हाँ, अउ ना, हमर शादी लव मैरिज हे कि अरेंज, चल बता। बता ना, बता ना। बोल। लव मैरिज हे, तेला अरेंज करे हैं। अउ संगवारी हो, हमर शादी ना लव मैरिज हे, तेला अरेंज करे हैं, है ना? त एक बात बता, पहली प्रपोज कौन करिस? चल बता गा, प्रपोज कौन करिस? पहली प्रपोज तो तिही करे हस ना, पहली प्रपोज तिही करे हस। मैं हा? हाँ। मैं हा तो वहाँ नागपुर में रहत रहेंव, ते कहाँ रहत रहिस? इहाँ लिटिया में। त मैं ला काला प्रपोज करहूँ? अउ संगवारी हो, देखे ल गे रहिस ना, त इही पहली प्रपोज करिस, बताओ। अउ देखिस ताहले, अब किचन में गेव ना, त पीछू पीछू जाए, अउ जती जाओ तती जाए। अउ सुन ना, सुन ना, एक बात हे, अइसे कहे, त सुना नहीं, त फेर सुन ना, सुन ना, एक बात हे। हाँ, त का बात हे? त हम कइसे कहे, कइसे कहे, बता ना, कइसे कहे? त मैं थोड़े कहेंव ना, तोर माँ, तोर बाबू किहिस हे जा, वाह, वाह। बात कर लो कि नहीं, त कइसे कइसे संगवारी हो, बता। सुन ना, मोर संग शादी करबे का, अइसे कि कहा हे? तो कइसे? हाँ, त उही त प्रपोज हे, अउ काला कहिथे प्रपोज, ले बता। हैं, उही त ले प्रपोज कहिथे, सही बात हे नहीं संगवारी हो, उही ल प्रपोज कथे नहीं, हैं? तो कइसे करिस बता, मैं कइसे करिस हे बतावत हँव। अउ एक ठन कहाँ के फूल ला रहिस भाई, अउ गोंदा फूल रहिस का, का फूल रहिस हे, अउ मुरझाए सा रहिस हे, तेला धरिस अउ का कहिथे, मोर साथ शादी करबे का, अइसे कि कहा। कइसे कहे त नहीं कहे, आए बता। कइसे नहीं कहिबे त, कहिबे तभे शादी करिबे ना। हाँ, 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 हाँ। हाँ, अच्छा काम करत, अच्छा बोलत हे कि कहिस ना। अउ लुभाए बर ना, ओ, इसने कहा हे बता, मोर संग शादी करबे का, अइसे कहिके। तहाले मैं सोच के बताहूँ केहेंव भाई, तहाले ते का कहे, चल बता। हैं? ते का कहे बता ना। बताहूँ कहे त ठीक हे कहे ना का, हैं? बताबो कहे तब ठीक हे कहे का। तहाले मैं वइसन थोड़े केहेंव, मैं का केहेंव बताऊँ? मैं ह ऐसे बोले हूँ कि मोर तो इच्छा है, लेकिन मोर माँ बाबू मन ह जो बोलही ना, तेला मैं करहूँ, ऐसे कहिके बोले हूँ भाई। इसने मोर माँ बाबू मन ह बोलही ना, त मैं शादी करहूँ कि बोले हूँ, नहीं बोले हूँ? बड़ा बतात हस ना ते। बोले हस गा। है नहीं? हैं? त फिर? लेकिन ओतका दूर गे हन, हाँ। अउ एकदम पक्की छोई के गे रहे हन, हैं? त तोर विश्वास रहिस पक्का कि तोर मोर शादी हो जाही कहिके? तो तोर माँ, तोर बाबू खुद नहीं बताए रहिस हे, देबो ऐसे कहिके, तब विश्वास रहिस। हाँ, दे। त संगवारी हो, अउ मतलब आँखों आँखों में ही प्यार हो जाथे कहिथे नहीं, त इसने वाला हमार मन के लव मैरिज रहिस, कैसे? हाँ। है ना? त लव रहिस, त अरेंज करे हन, है नहीं? सही बात है। ए, का है? आए बा, आए बा। चल जल्दी जल्दी भाजी टोर, रांधबो जल्दी से, टमड़ा बैठे है। हाँ, नहीं तो। है ना, सबो काम ला करथो कहिथे, साग भला सुधारथे संगवारी हो। अउ 14 घंटा टोरे ल बैठे है। ये दे, देख बस। रांधे बर का है, रांधे बर तो कोई भी रांध दी। अउ ये देखो, ये देखो, पहली ये झगड़ा शुरू करथे नहीं, है? देखो संगवारी हो, संगवारी हो, कमेंट करके बताना, ये पहली झगड़ा शुरू करथे कि मैं, है? वो बता दे संगवारी मन तो ये देख काम करात हे। हाँ, दे, हाँ, दे। अउ काम वाम नहीं करे। समझदार नहीं, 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 सुन, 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 सुन। ये ना संगवारी काम नहीं करे, पोस भर मारथे बस, मैं बतात हूँ। अउ हाँ ना, चल ना, रांधे बांधे बर आए नहीं, अउ पोस मारे बर अइसने बैठे रहिथे। त संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताना। आज के ब्लॉग वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, कमेंट कर दू। चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर लू, है ना? तो ढेर सारा मया दुलार दिखाओ संगवारी हो, मोला आप सब झन के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत है। तो संगवारी हो, आप मन हा इंस्टाग्राम, फेसबुक में भी फॉलो कर लू, है ना? जैसे यूट्यूब में ढेर सारा मया दुलार दिखाओ ना, वैसने ही इंस्टाग्राम, फेसबुक में भी ढेर सारा मया दुलार दिखाऊ, है ना संगवारी हो? तो मिलबो आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय संगवारी हो, बाय बाय।